देख वो, ए हे ना, कुकरा डौका जात हे, अउ वो ह डौकी जात हे, त एकर मया ल देख, डर्रा। सुनो हो, मोला एकदम खुल के नहीं बता। 18 के मोर पासपोर्ट चालू हो जाए। सांस ले लेके बोले थे। हाँ, मनोज बेचारा एकदम टेंशन में कथे, कोन जनी सेटिंग भाग गे तइसे लगत हे। जोहार, प्रणाम छत्तीसगढ़। स्वागत हे आज के मोर फिर से नए ब्लॉग में। त संगवारी हो, आज मैं छुकदान जात हूँ। वो तो मैं रोजे जात हूँ ना हो। त संगवारी हो, ए रे, जा लेके तो कैमरा लो। कुछ का खात हस वो? बासी खात हूँ। का साग? भांटा आलू। आय? भांटा आलू। अउ कुछ सब्जी नहीं रहिस हे? नहीं रहिस हे। बासी खाए से का होथे? बासी खाए से अच्छा होथे बेटा, ठंडा होथे रे बासी हा। बासी खाए से अच्छा बहू घलो मिलथे। बहू नहीं मिलथे मोला। तो रोज खाए कर। हाँ, रोज खाओ। ठीक है? हाँ। अब इति, इति आ जाओ, इति। मोर डहर देखा, इति घूम, इति, इति। घूम रे, जल्दी घूम मोर डहर। गोरात हो नहीं। हाँ। अब संगवारी हो, ओखर डहर नहीं देखाव मैं, काबर कि पूरा वीडियो खराब हो जी, का मतलब? तब बोल देख लो। ए, चल हाय करो। चल शर्मा छोटी कर। जकड़ी है। मार खाए भी नहीं, एकर भात नहीं पचे। न वो? त, you shut up. Shut up. Get lost. मेरे से ज्यादा अतलंग मत करेगा, ठीक है? मैं इंग्लिश परफेक्ट नहीं है, तब बोल मार देथों लपड़ ली, फिर का है? त मैं हा अभी ना भाभी फोन लगाए रहिस हे, हमर नीलम ब्लॉगर है कि तैयार हो रबे, हमन आत हन नीचे की, और मैं तैयार हो गया हूँ एकदम देसी स्टाइल में, छत्तीसगढ़िया टाइप के। ओ हाथ, ओ हाथ कटा दिया भैया, हाथ। हेलो, हेलो, मैं तो एमेर तैयार हो रहल कहीं से। ए, अनिल भाई घर में रहो। ए, ले चल, ठीक है, मैं आता हूँ। मोला ओकर घर में जाए लगही, काबर कि भाई ह काली द्वार रात के मैच देखे ल गे रहन गा, त गिर के कांटा गड़ के ओकर पाँव लग गे, त गाड़ी चालू नहीं कर सकत हे। त मैं जात हूँ ओकर घर। त आप मन बने रहू मोर ब्लॉग में, आप मन ला हंसाहूँ, गुदगुदाहूँ, ठीक है? ए दे, सीधा मैं दुकाने पहुंच गया हूँ। और दुकान में कौन नहीं जाना? ए दे, ए दे, दिखा दे, हाय कर दे रे, हाय कर दे, हाय मतलब, हाँ। संगवारी मन सन कतका मया करथस बता दे। एकदम, तोर से ज्यादा नहीं कर सकूं। हाँ, बच गए। पूरा बात ला अच्छा से बोल दे, तेकर कहा ऐसा नहीं, गोली चल रही थी मैं, ठाए, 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 ठीक है। अभी सुन ना, मनोज की दुकान ले आ जाऊंगा, संगवारी मन ला दिखा के। हाँ, मनोज बेचारा एकदम टेंशन में कथे, कोन जनी सेटिंग भाग गे तइसे लगत हे। हाँ, सबसे पहले मैं तो हमर दुकान के पड़ोसी मन ला दिखाहूँ। ए दे, ब्यूटी पार्लर है, इसने बाई मिली तुम्हारा आशीर्वाद से मोला। ए दे, ए हरे हमर पड़ोसी, तोर बॉक्सर एक कन बंद कर दो गा। ए हरे भाभी, हाय कर दो। संगवारी हो, ए हरे मोर ओम भाई, जेकर एहा मोबाइल दुकान है, आप मन ला मोबाइल बनवाना रही ना, एदे मेन रोड से लगे छुईखदान में। त सुन ना, सबसे बड़े गलती करे हस, मोला बताइस आनंद भाई है, अउ गलती है तोर साइड में बैठे हे। बिहाव करके बेचारे, त बेचारे इति तिति जान नहीं सके। जब मनोज की दुकान में जाए तो मनोज टेंशन में कहाथे, आनंद भाई बतात हे का टेंशन। ए, आप मन तो पिंटू नाम, दुर्गेश नाई सुने हो? ओरिजिनल सीन, दुर्गेश नाई का। ए दे, छुईखदान के फेमस, मैं हूं ना, पिंटू दादा, किसे का? बाल कम, आदमी ज्यादा काटथे। आदमी ज्यादा काटथे। मत कहा भैया। काटे रहे सही है। तोर से डर नहीं लगे, तोर छुरा से डर लगथे भारी। एक घाव काट दे रहे ना। ये दे, अभी भी चिन्ह है। ए देख संगवारी हो, ये दे। अपने हाथ ला अपने काट डरे रहिसे। ए हरे छुईखदान के बस स्टैंड। इति जाथे कवर्धा अउ इति ल जाथे राजनांदगांव अउ दुर्ग। तो संगवारी बताओ ना, मोर भाई के पाँव में चोट लग गे हे, त ओकरे बर मोला मलहम लाए बर भेजे। त मलहम ए दे, लेट रहे मैं का, मोला तो इंग्लिश समझ नहीं आए। आज तो कुकरा पार्टी, कुकरा पार्टी, कुकरा पार्टी, कुकरा पार्टी। देख, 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 चाबे बर। हे, हे। देख वो, ए है ना, कुकरा डौका जात हे अउ वो ह डौकी जात हे, त एकर मया देख, डराए नहीं। मतलब ऐसे होना चाहिए। आए? मया उसने करो नहीं, करथों मया मैं हा। देख, जैसे कुकरा अपन कुकरी के रक्षा करे थे ना, महूँ उसने रक्षा करहूँ। ठीक है, त मैं दुकान ले घर आ गए अउ मौसम ला देखो, कतका मस्त है ना वो। कैसे बाबू? हाँ, हाँ। मौसम मस्त है ना? हाँ, मस्त। आज एकर घर देसी कुकरी बनही, कुकरा। त इकरे घर खाबो बेटा हमन। हैं? इकरे घर खाबो। चल ठीक है। ये दवाई गोटी है, दवाई गोटी साइड में रख देता हूँ। अब ना मैं आप मन ला भाभी मन से मिलात हूँ, का बुता करत हे, ठीक है? तू उठो, ये अड़े हम। एक ठन लइका हाथ सो है। अबे दे, काका लइका बताओ। ए दे। ए दे। ए दे। त मैं सुनो हो, मोला एकदम खुल के नहीं बता। 18 के मोर ये स्कूल चालू हो जाए। सांस ले ले के बोले कर। नहीं, मैं जल्दी जल्दी बोलथों तब बोल ले डर। बस रेंगत रेंगत बोलथों ना, तब हफरासी लगथे। धार करत होबे ना अपन जुबान ले। धारू नहीं करों गा, मतलब शुरू से अइसने हावे। धारे छे। अइसने बेइज्जती मत करे कर ना निखिल। हाँ, तब तो व्यूज आएंगे। अब देख ना, तिला काला गिरा दे। अरे। अब वो वापस करके आ जा। एक तो टमाटर 40 रुपए किलो रहिस, हम किस्ती में लाहन। तब। कई दिन में पटाबो भाई। आही दे। हाय कर दे अंका। हाय। हाय निखिल। कोई आपसे प्यार क्यों करेगा? मोला हाय कथा दे, देखा है, हे। लालच लगत कन। भक्का लाड़ू ला? मुर्रा लाड़ू है, भक्का लाड़ू। कैसे कर, तबीयत खराब है, क्या करो? ए दे मोर भांची, हाय कह दे। हाय कहा चली? नानचुन है, एटीट्यूड ला देख ना, भारी है। इसे ढाई डाबे है ना, ताले तीन है, जितना नाते हैं, उतना इसे मिलाना था, हम गोलाई से देबे, जितना देबे, उतना गोलाई का। तू ही ला, तही कर दे, काबर बता था सोला। तो बताऊं, तबे तो सीखी ब्लॉग वाले। ब्लॉग में ब्लॉग टकरा गए। हाँ। चल ठीक है तो। अरे काटा दे साथ में। इसको बोलते हैं छत्तीसगढ़ी में भक्का लाड़ू। हाँ। वाह, रुक, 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 एक ठन बात बता, रहाना गिर गे रहे, बैठो, बैठो। काला जामुन। हे ती निखिल जामुन। सुन ना, साग ला कौन बनाथे तुम्हारे घर दोनों में से? सुबह के साग ला लेथों मैं, हाँ? बता कौन बनाथे? बता। मैं। मैं तुम्हारे घर के साग ला लेथों ना, तो एके झन मिही बर खाथों, ए मन ला कोई नहीं दों। काबर तुम्हार साग ला खा के मैं बर तड़पों। ये मन बने रहा। ते मत लेके कर बता दे तो। 50 रुपया के हुई है। काबर नहीं लेगबो? बने रांधे करो। बने रांधो तो मुंह नहीं मिठाए। हमार मुंह नहीं मिठाए का? हम विमल गुटखा खाते हैं का हो? ऐसे? विमल गुटखा खाते हैं तो बात अलग है। इतनी आगे देखने। बोल, काय बना खा? ये का खाते तू तुम्हें? हाथ रहता, हाथ दे तो। का है ना, संगवारी मन ला हस्ती वाला रिवेट अच्छा लगथे तो। एक दिन बस। से काय कह रहा हूँ बोला? इसने हंसते रहे करो, हंसते रहे करो, ठीक है, तो, हंसते ले हंस। नहीं, राक्षसीन की भी। एक नंबर एडिट करहूँ तोला। हंसबे त। हम नहीं, नहीं लगे। जाता है। कपड़ा देवा तो लुगरा देते सब है। अतना पसीना? हाँ भाई, एकदम बढ़िया। एकदम लबरी है इसका मुंह धो कहाँ से? तो कहा था, तो काबर पूछा था? हाँ, तो मैं कहा था सच बोलते तो नहीं की के। जानते इसने चल, अभी हट। चल बाबू। चल छुप। चल, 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 छुप, छुप, छुप। बोल दी से तो सास ले। तो संगवारी हो, हमन आ गए खेत ले घर। अब ना फिर अपन काम में भिड़हूँ, वही कूली कबाड़े वाला में, शीशी बाटल वाले धो धा के ओला अउ थोड़ा साफ करना है। बहुत अकन शीशी के जरूरत पड़ही, तेकर सेती। तो आप मन ले मिलथों मैं ह नहा धो के। तो चुप ना वो बोलन दो देकर मोला। टोक देते बीच में। तो संगवारी, दाई चुप होते, बेटी बोमियाय ल धर लेथे। तो संगवारी हो, मैं हा नहा धो के मिलत हूँ आप मन ला। चलो संगवारी हो, मैं आप मन ला दिखात मोर भाई का काम करत हे। ये दे अपन काम म लग गे। देख सकत हो। मैं दिखत तो नहीं वो अंधियार में। हल्का हल्का दिखत है। करिया करिया। लाइट ला चालू कर बे, उती जा। लाइट चालू है। तोर सकले वैसने है तो। कुकरी। का साग हे हमर घर? कुकरी। कुकरी। ए, पड़ोसी मन ला मत बताए कर। का हो गया रे? काबर पूछत हस हमर घर के साग ला? लेबो नहीं रे। चल ठीक है त। छोटे वाला कटोरी धर के आबे, बड़े वाला मत धर के आबे। पूरा रसा सब मत फर्रा, पूरा चल दी। टिफिन डब्बा धर के आहूँ। टिफिन डब्बा? आओ। ड्रम नहीं है बड़े वाला ड्रम? हाँ, हवे ना, हवे ना। हाँ, त संगवारी हो, पड़ोसी हो, हमर मया बहुत ज्यादा है। चुप ना का, बोला तो दे मोला, इति का वीडियो बनात हे। वीडियो बनात होगा सब। तो संगवारी हो, दारू के शीशी मन एकदम स्पेशल धो धा के एकदम कड़क, एकदम चमकत हे, चांदी अतका पानी चमकत, अतका पानी ए चमकत। कैसे अम्मा? हाँ, बेटा। तो ये देख कलर, एला भाभी सरप्राइज देना है गा एला। ये कलर है, चार प्रकार के मोर तन कलर है संगवारी हो। अउ ना ए दे रस्सी, रस्सी में ना सांस ले ले बोलबो। ए दे रस्सी में का करना है हमन ला? कुछ बोल छोटी। का करना है? ऐसे तेरी कैसे चलथे तोर जुबान ह? सुबह ले धार करथस जीभी में। ये देख, ऐसे बांधना है एला, ठीक है? ये ऐसे बांध, अरे मैं बांधूं ऐसे, ओकर बाद मोर थोथना डहर दिखाना हो। ये ऐसे बांधे के बाद ये हा ऐसे रजही। आप मन समझ गए हो कि मैं हा का बनात हूँ, ठीक है? वीडियो पूरा देखे करो अउ तुमन हा अच्छा लगथे कमेंट करथो। मैं तो नाम घलो लूँ, जेन जेन कमेंट करे ना तेकर नाम लूँ। एक झन परी एक से एक कमेंट करे भैया, सबके कमेंट करे तेकर नाम लूँ मैं, ठीक है? तो संगवारी हो, आज ना एक दिन में नहीं होएगा ये काम, ये काम ना 2-3 दिन में होही। तभी ना मैं दिन मन काम में जाता हूँ, तो मोर रात में काम करे के मन नहीं लगे। मन लगथे, लेकिन कतेक ला सोना भी जरूरी है अउ वीडियो मन भी एडिट करे लगथे। तो ना ये काम ह मोला 2 से 3 दिन पूरी, लेकिन काली एला फाइनल करे कोशिश करूँ। तो संगवारी मन ला दिल से धन्यवाद है आप मन ला कि मोर वीडियो ला लास्ट तक देखे हो। तो चैनल ला सब्सक्राइब कर दू अउ ना कमेंट करू, कमेंट ला एक दिन मैं पढ़ूँ अउ ओकर अलग से वीडियो बनाऊँ, ठीक है? तो आज बर जय राम, जय जोहार।